करे है। हाँ। और रामदेव जी ने नींद में सपने आवे है। हाँ। और सपने ने बिलखती देखे है। हाँ। पछे सुगना बाई ने रत्न नाम रो राईको। हाँ, लेवण ने जावे है। तो लिखे। 12 बरस री अरे धीवड़ी रे बीरा, 8 बरस रो बीर। ओ 12 बरस री ओ धीवड़ी रे बीरा, 8 बरस रो बीर। अरे नेनो थको रा ए मायत मरिया रे। ओ नेनो थको रा ओ मायत मरिया रे। अरे कोन बंधावे धीर, बीरा मारा रामदेव रे, बीरा एकर लेवणिया, अळगो घणो सासरो रे, बीरा मारा माता मिलण रो चा। जय हो। 8 बरस, 12 बरस री धीवड़ी। पहला री टेम 12-13 बरस लड़की होती, राणजी उणने ब्याव कर देता। और 17-18 साल रो लड़को होतो, विने शादी कर देता। और हमें तो 30-30 साल रा है। मैं भी छोटा है। अन कह दियो ब्याह करने का, अभी तो मेरा मुन्ना छोटा है। हमें 30 साल रो अजे मुन्नो। मुन्नी रे, मुन्नो कहणो है। हैं? हाँ। कहवे, लेकिन वे बेटियां माँ बाप ने दोष नहीं दियो, क्योंकि एक बेटी और बैल दो एड़ा वे। बेटी ने बाप शहर में, गांव में, ढाणी में, दुख में, हुख में कठी परणावे, बाने जावणो पड़े। बैल ने घाणी ने तेल हळ में कठी जोते बने बेवणो पड़े। पण वे सतयुग री बात आई हो। सुगना बाई केवे, ए बीरा, मारा तो माँ बाप मर गया, लेकिन थारे माँ बाप ने मैं माँ बाप मांदिया, पण मने कोई धीरज बंधावण वाळो ही नहीं है। और माँ बाप ने दोष नहीं दे और केवे, अठे कांई वे जी और हमें बीरा, अरे पड़े टाळी आयो क्यों नी काळो नाग, बीरा मारा ए रामदेव रे, बीरा एकर लेवणिया, अळगो सासरो रे, बीरा माता मिलण रो चा। जीभ ऊंई के ऊंडी ओरियां, अरे पड़े काळ पर काळ। अळगो लिखन लिखायो जोशी, थने खायो क्यों नहीं काळो। ए जोशी, मारो लेख अठे ही तो, हैं? और जोशी, लेकिन सुगना बाई कह रे, हे बीरा, हाल तक बेगो है, मने लेवण आवे तो आवरो, क्योंकि पछे सासू जी रे सासरो रे, मायड़ जी रे, सासू जी रे सासरो रे, मायड़ जी रे। अरे जद भाभीसा घर आवसी रे, जद रे भाभीसा घर आवसी रे बीरा, बस नहीं चाले थारो भी। राम राम रामदेव रे बीरा, ए कर लेवण आए अळगो घणो सासरो रे, ए बीरा, माता मिलणी रो सा। वाह भाई सुरेश। हेलो। आज के भजन के मुख्य कलाकार सुमेर दास जी और रिकॉर्डिंग करे ताराचंद जी सोनी सिंजगुरु और बाबा रामदेव जी के धाम पर हो कृष्णासर में बाबा रामदेव जो जम्मो है और मुख्य कलाकार जो है सुमेर दास जी फुलासर। जय हो। और सासू जितरो सासू, how है जणे हार, how नहीं है जणे तो खुद खुद ही मालका न है। और मायड़ जितरो पीर, माँ है जणे पीर होए, नहीं पछे भाइयों रे जचे तो लावे। जद भाभीसा घर आवसी, बस नहीं चाले मारा हार। कोई पावणा हार है क्या आपणा रोहन जी? हार है क्या? आप तो क्या, तो क्या? एक मारे जीतू जड़ा भाई ने हाथे लेन गया परा पड़कन। या हकायो लेन जावे ना हाथे। पावणा तो कहतो कही जाए कि 2 दिन रो पावणो, तीजे दिन पाई, चौथे दिन पूछे थारी अकल कठे। पावणा गया हारे, हाउजी कोड करियो। ए पुड़ियो, तीन खूणों री पुड़ियो बणाई, थाळी सजाई। पावणा देखे घरे तो कोंदो रोटी खाऊं, अठे हाउजी रा हाथ रा चूरमा खाऊं। हारो अपणो ही है, कोई दूजे रो तो है कोनी। अन क्यों नहीं, अबे 15-20 दिन अठे ही बैठा हूँ। रोहन जी, हो, हो, पावणा 25 दिन आगो पाछो ही। हाउजी कह्यो रे, केड़ी करी। आप तो आयो जो आयो ने एक चोटी रो नारियल भेळो भळे हाथे लेन आयो। हैं? 25 दिनों 5 किलो रो किशोर जी घी रो पापो काढ़ दियो। अन पाछो जावणो नों ही नहीं ले। एक दिन how खूब आयंदो काढ़ती, पावणा कने निकलिया। हाउजी के पावणा? के हो सा। पाछा को जावो? के क्यों सा? हाउजी कह्यो, 25 दिन होया बैठा डेरा दियोड़ा। थे नो थोड़ा पड़कन। पावणा के हाउजी, मने तो 25 दिन होया और थोरे आंख्यों आ गया और थे को पाछा को जाओ। पण थारी बेटी उठे 6-6 महीना छाती रोंदे, मोरे उठे, मैं तो को कोन पाछा जाऊं। हाउजी के पावणा, मारी बेटी परणायोड़ी है। पावणो के हाउजी, कंवारो तिलक मैं नहीं कढायो, मैं ही परणायोड़ो। हाउजी के पावणा, होळा बोलो, थारो हारो है। पावणो के हाउजी, नानणो थारो ही को है। हारो तो थारो ही है। सासू जितरो सासरो, मायड़ जितरो पीर। अरे जद भाभीसा घर आवसी, अरे बस नहीं चाले मारा वीर। क्यों? ए भाई, 12 महीनों में बहन एक दिन याद करिया करे बाप की। राखड़ी पूनम रो बीरा जग में अमर रीत रे। राखड़ी पूनम री मैया जग में अमर रीत रे। दे। और हजारी जी, 12 महीनों में एक राखड़ी पूनम एड़ी होया करे। अगर बहन नहीं वे तो भाई रो मुंडो उदास हो। और बहना वे भाई नहीं वे तो बहन रो मुंडो उदास हो। राखड़ की पूनम री जग में अमर रीत। काल मैं थाने कह्यो तो कि वो बा पूनम क्यों आया करे? लक्ष्मी जी राखड़ी बांधी थी। तो सुगना बाई करे, राखड़ी पूनम आवण वाली बीरा। और मारे मन में 12 बरस किता हार में बीत गया। 12 बरस बीत गया रे, देखो न पियरिया रो। 12 बरस बीत गया रे, ये देखो न पियरिया रो। अरे न जाणे कद होसी रे, न जाणे कद होसी रे, राम रुणीत में धूम, बीरा मारा रामदेव रे, बीरा एक देवरिया। और महात्मा लोग लिखे, सुगना बाई केवे, 12 बरस बीत गया, देख्यो न पियर रूप, न जाणे कद होसी भाई राम रुणीचे में। ई तो विलाप रामदेव जी रे रात्रि के सपने में आयो। और रामदेव जी कई तैयारी की है। रतन दीवान ने भेजियो रे, सुगना ने लावणी जा। रतन राई के भेजियो रे, ए सुगना ने लावणी जा। अरे सुगना बाई री ओलूड़ी रे, सुगना बाई री ओलूड़ी, पन्नालाल कदी राजी, बीरा मारा रामदेव रे, बीरा ए कर ले भणिया, हळदो घणो अरे सासरो रे, बीरा माता मिलणी रो। और जिन समय रत्न ने भेजे और रत्नो बे तोड़ड़ी ने बांध दे, रत्न ने जेल में दे दे। रत्नो के बाबा थारे भरोसे आयो अन मारा टाबरिया नैना है। और उन टाइम केवे आवे रामदेव जी और पड़ियारों ने थोड़ो सबक सिखावे। और जिन टाइम सुगना बाई री हाऊ होती जो बा एक आपरे बेटो ने एक गुवारा में डाल माथे हिलड़ दी के नहीं, इने ठा पड़े तो मार दे। उन टाइम माफी मांगे और पाछे लीले सवार हो और बाबो रामदेव पाछा आवे, जण केवे, लीलो लीलो घोड़लियो मन मोह लियो रे। लीलो लीलो घोड़लियो मन मोह लियो रे। बाबा रा दर्शन पावां, रूणीचे जावां, बाबा रा दर्शन पावां, रूणीचे जावां, अरे बाबो दुखड़ा मेटसी रे। किसी के अगर कुछ, मैं दो पैरों से चल नहीं पाता हूँ और गाड़ी भक्तों के ऊपर ही सहयोग से चल रही है, अगर किसी की इच्छा हो, इच्छा अनुसार कुछ देना हो तो जरूर दे सकें, क्योंकि धर्म की जड़ हरी है। सज्जनों, हॉस्पिटल में 5 रुपया गोली रा 500 रुपया लागे तो थाने देणा पड़े, उठे रेट को पूछे। इंजेक्शन 10 रुपया रो, थोरे को 10,000 रुपया ले लिया भाई। म्हारी गाड़ी थोरे भक्तों रो भरोसो चले है, इण वास्ते अगर कुछ इच्छा हो तो दवाई रूपी दवाई के लिए जरूर दें, क्योंकि सिड़ी छाछ भर ले गई, नदी ने घटियो नीर, धर्म किया धन ना घटे, कह गए संत कबीर। तो केवे, लीलो लीलो घोड़लियो मन मोहलियो रे। आज म्हारी इच्छा है कि एक जणो अगर बाबा रे दरबार में नाच ले नी, तो म्हारा आयोड़ो पूरो सफल हो जावे। पर किशोर जी नाचे तो बढ़िया ही है, और हजारी जी नाचे तो बढ़िया ही है। क्यों? ये हकीकत की बात है रोहन जी। आदमी, अरे वाह, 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 जय हो, जय हो, जय हो, वाह, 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 मोहन जी, पक्की बात। हाँ। लीलो लीलो घोड़लियो मन मोहलियो। ये, ये। लीलो लीलो घोड़लियो मन मोहलियो रे। गढ़ रुणीचा जावां, बाबा रा दर्शन पावां। गढ़ रुणीचा जावां, बाबा रा दर्शन पावां, के बाबो दुखड़ा मेटसी रे। क्या बात है! लीलो लीलो घोड़लियो मन मोहलियो रे। लीलो लीलो घोड़लियो मन मोहलियो रे। गढ़ रुणीचा जावां, बाबा रा दर्शन पावां। गढ़ रुणीचा जावां, बाबा रा दर्शन पावां, के बाबो दुखड़ा मेटसी रे। अरे गढ़ रे रुणीचा कहिजे देवळो रे। ओ थारे गढ़ रे रुणीचा कहिजे देवळो रे। अरे लोग लोग आवे, अरे लोग लुगाई आवे, बाबा रा दर्शन पावे। लोग लुगाई आवे, बाबा रा दर्शन पावे, के बाबो दुखड़ा मेटसी। लीलो लीलो घोड़लियो, मोहलियो रे। अरे भाई, अरे भाई, अरे। और देखिए, हाँ, ना, आप नाचनो ही जाणो ने, जाणो नहीं। आज देखो, ओ मोहन जी, ओ मोहन जी। पैसा, पैसा। आज ये जागरण मेरे 3 दिन की कमाई सफल हो गई। क्यों? ये धोरा धरती है साहब। जणो लिखियो, मरुधर में जोत जगाए रे, बाबो धोळी धरा मरुताय। सुनते? मरुधर में।